आज मैं हर आप मन बर लेके आए हों सबके पसंदीदा मिक्स जरियाही चना के रेसिपी। त ये गर्मी म आप मन ला जरियाही चना के नाश्ता कइसे लगथे, मोला जरूर बताहू। अउ एला देख के आप मन समझ गए होहू संगवारी हो कि एहर हमर शरीर बर कतका ज्यादा फायदेमंद होथे। त एकर सेवन करे ले खून के कमी, बाल झड़ना, त्वचा के रूखापन अउ भी नाना प्रकार के बीमारी से आप मन छुटकारा पा सकत हो संगवारी हो। अउ आज के वीडियो म मैं हर आप मन ला दू तरह के रेसिपी बना के बताहूँ। पहला जरियाही चना के नाश्ता अउ दूसरा जरियाही चना के सलाद। त ये दोनों रेसिपी हर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। त आज के वीडियो ले आप मन बहुत कुछ सीख सकत हो संगवारी हो। अउ जब मन करिस, सुबह हो या शाम के नाश्ता म एला बना के खा सकत हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त जरियाही चना बनाए बर मैं हर इहाँ ले हौं एक छोटे कटोरी मटर, एक कटोरी साबुत मौसरी, एला मसूर भी बोले जाथे, एक कटोरी चना, अउ ये एक कटोरी साबुत मूंग। आप मन चाहो त खाली चना ले भी एला बना सकत हव, पर जब आप मन एला मिक्स करके जरियाही बनाहू ना, त एक तो एकर स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाही, अउ दूसरा कि एहर हमर शरीर बर अउ भी ज्यादा फायदेमंद होही। त अब हमन एमा पानी डाल के एला 8 से 9 घंटा बर फुलो के रख देबो। त पूरा 9 घंटा बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, सब चीज ह बढ़िया से फूल चुके हे। त अब हमन एला छान के एकर पानी ला अलग कर लेबो। अउ साथ म एला थोड़े से पानी ले धो लेबो। अगर आप मन ला एमा जल्दी जरी लाना हे, त आप मन एला कोई सा भी कॉटन या सूती के कपड़ा म डाल के एला अइसे बांध के छन्नी के ऊपर रख देहू। अउ हर 3 से 4 घंटा के अंतराल म हमन ला एमा एक बार पानी के छिड़काव करते रहना हे, जेकर ले एमा नमी बरकरार रही अउ बहुत जल्दी एमा जरी निकल के आही। त अभी हमन एला 10 से 12 घंटा बर अइसने छोड़ देबो। त पूरा 12 घंटा बाद मैं हर आप मन ला एकर रिजल्ट दिखात हौं। त आप मन देख सकत हो संगवारी हो, सब म कत्ता लंबा लंबा जरी निकल के आए हे। त एमा के जरी हर जत्ते ज्यादा लंबा रही, ओत्ते हर नरम हो जाही अउ खाए म भी मजा आही। त अब हमन एला कपड़ा ले निकाल के अलग कर लेबो। त ये हमन जरियाही चना ला छन्नी म डाल ले हन। अब एला हमन एक बार फिर से साफ पानी ले बढ़िया से धो लेबो। जब भी आप मन एला बनाहू ना संगवारी हो, त धो के ही बनाहू, नहीं तो कई बार जरी ह नुकसान भी कर देथे। त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। त ये हमन जरियाही ला बढ़िया से धो ले हन। अब आधा जरियाही ला हमन कटोरी म निकाल के अलग कर लेबो। त आज मैं हर आप मन ला दू तरह के रेसिपी बताने वाला हौं, एक जरियाही चना के नाश्ता अउ दूसरा जरियाही चना के सलाद। त आप मन वीडियो के अंत तक बने रहू संगवारी हो। त सबले पहिली हमन जरियाही चना के नाश्ता बनाबो। त ओकर बर कढ़ाई म एक बड़े चम्मच रिफाइंड तेल डाल देबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो एक चम्मच जीरा, तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा, ये थोड़े से फर वाला धनिया, साथ म ये थोड़े से मेथी पत्ता, अउ साथ म ये बारीक कटे प्याज डाल के एला हमन ला हल्का सा भून लेना हे। त जब प्याज हरी मिर्ची हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा आधा जरियाही चना ला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद अब हमन एमा डाल देबो दू मीडियम साइज के बारीक कटे टमाटर, साथ म ये स्वाद अनुसार नमक, एक चम्मच हल्दी पाउडर, एक चम्मच धनिया पाउडर, आधा छोटे चम्मच जीरा पाउडर, अउ साथ म ये एक चम्मच भर के गरम मसाला पाउडर डाल के सबला अच्छा से मिला लेबो। अउ एला मिलाए के बाद अब एला ढक के 2 से 3 मिनट तक कम आंच म पके देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर जरियाही चना ह बढ़िया से पक चुके हे। त अब हमन गैस ला बंद करे के बाद लास्ट म एमा डाल देबो ये नींबू के रस, अउ साथ म ये एक छोटे चम्मच चाट मसाला, अउ ये थोड़े से धनिया पत्ती छिड़क देबो। एमन ला हमन ला लास्ट म ही डालना हे संगवारी हो, अउ एकर से हमर जरियाही चना के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त अब हमन एला गरमा गरम प्लेट म सर्व कर लेबो। एला आप मन रोज सुबह शाम खाना चालू कर देहू ना संगवारी हो, त आपके शरीर म कोई भी प्रकार के बीमारी नइ होही। अउ एहर हमर पेट बर बहुत ज़्यादा फायदेमंद होथे। त आप मन ला जरियाही चना के नाश्ता कइसे लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त ये लो संगवारी हो, हमर जरियाही चना के नाश्ता तो बन के तैयार हे। त अब मैं हर आप मन ला जरियाही चना के सलाद बना के बतात हौं। त ओकर बर सबले पहली जरियाही चना ला बर्तन म डाल लेबो। अउ अब एमा डाल देबो 1 छोटे चम्मच काला नमक, आधा छोटे चम्मच जीरा पाउडर, आधा छोटे चम्मच काली मिर्च पाउडर। अइसे कोई सा भी चीज जेला आप मन नइ खात हो संगवारी हो, ओला आप मन छोड़ सकत हव। ये आधा छोटे चम्मच चाट मसाला पाउडर, ये तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा, ये थोड़े से बारीक कटे प्याज, ये एक मीडियम साइज के बारीक कटे टमाटर, आधा नींबू के रस, ये थोड़े से धनिया पत्ती, अउ अब लास्ट म हमन एमा थोड़े से अनार के दाना डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अगर आप मन अपन वजन कम करना चाहत हो संगवारी हो, त सुबह शाम जरियाही चना के सलाद खा लेहू ना, त बहुत जल्दी आप मन घर बैठे अपन वजन कम कर सकत हव। त ये लो संगवारी हो, हमर जरियाही चना के सलाद भी बन के तैयार हे। एला देख के जरूर आप मन ला ट्रेन वाला दिन याद आ गे होही कि कइसे जब भी हमन ट्रेन म कहीं सफर करन, त जरियाही चना ला जरूर खान। त आप मन ला दोनों म से कौन से रेसिपी अच्छा लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।